प्यारा प्यारा दोस्तों, अॼु मां वरी ऑनलाइन आहियां तव्हां सां। इफ somebody has any questions, concerns, साइंस जे करे साह जी थोड़ी तकलीफ़ आहे ऐं ॻाल्हाइण में थोरो प्रॉब्लम आहे, पर बहरहाल आई एम हियर फॉर यू. So if you have any question, concern, anything, just let me know and we can discuss about it. If you have any question, please feel free to write down. को क्वेश्चन आहे, को सुवाल आहे, को कंसर्न आहे, हेठां लिखो ऐं मां ॿुधाइण जी कोशिशि कंदुमि. कैरियर काउंसलिंग जे बारे में हुजे, रिज़्यूमे सीवीए जे बारे में हुजे, इमिग्रेशन जे बारे में हुजे, स्कॉलरशिप्स जे बारे में हुजे, एनीथिंग we can discuss. I'll be online for 30 more minutes. So जेको बि को बि बर्निंग इशू आहे, को बि सुवाल आहे, प्लीज़ फील फ्री टू आस्क. ऐं हमेशह सुवाल पुछंदा रहो. जीअं मां ऑलवेज़ चवंदो आहियां, सुवाल पुछो. सुवाल पुछण में ई असां सभिनि जो भलो आहे. सिखंदासीं हिक ॿिए खां. अॼुकल्ह इमिग्रेशन्स हलनि पियूं थियूं, पंहिंजो कैनेडा जूं, न्यूज़ीलैंड जूं, ऑस्ट्रेलिया जूं. जेके दोस्त एक्सपीरियंस आहिनि, 2 सालनि जो जिन वटि एक्सपीरियंस आहे, उहे इन्हनि मुल्कनि जूं इमिग्रेशन्स वठनि ऐं हिन पासे वञनि, ऑस्ट्रेलिया जी तरफ़, न्यूज़ीलैंड जी तरफ़, कैनेडा जी तरफ़. 2 साल जो एक्सपीरियंस हुजे, 16 साल जी डिग्री वारा हुजे, उहो तव्हां कयो. ऐं उन खां पोइ IELTS खपंदी आहे. बहरहाल 6 ऐं 7 बैंड जे विच में जनरल, उहा तव्हां वटि हुजे. उन जे थ्रू तव्हां इमिग्रेशन अप्लाई कयो. पर इहे 3 बेसिक क्राइटेरियाज़ आहिनि. त IELTS थियल हुजे, 16 साल जी एजुकेशन हुजे ऐं मिनिमम 2 सालनि जो एक्सपीरियंस हुजे. ॿाहिरि वञो, जेके मुल्क हिन वक़्तु ॾियनि था, फ्री एजुकेशन आहे तव्हांजे ॿारनि जे लाइ. उते ॿार पढ़ंदा मुफ़्त में. हुन खां हेल्थ केयर फ्री आहे. माण्हू वञे होॾे, जेको का बि प्राइवेट डॉक्टर त उते आहिनि कोन, सभई गवर्नमेंट जा डॉक्टर्स आहिनि. सॼी तव्हांजी हेल्थ केयर सॼो फ्री आहे. उन खां पोइ जॾहिं पासपोर्ट मिली थो वञे त काफ़ी मुल्क तव्हां दुनिया जा बग़ैर कंहिं वीज़ा जे घुमी सघो था, वञी सघो था. त मां त हाईली इनकरेज कंदुमि उन्हनि दोस्तनि खे जिन वटि इहे रिक्वायरमेंट्स पूरी कनि था, उहे ज़रूरु इमिग्रेशन वठनि ऐं दुनिया खे ॾिसनि, घुमनि, एक्सपीरियंस वठनि त कहिड़ियूं शयूं ॿियनि मुल्कनि में बहितरीनु आहिनि, कहिड़ियूं लेक आहिनि सिंध धरतीअ ते. पोइ अगरि चाहिनि त सॼी उमिरि ॿाहिरि रहनि, चाहिनि त कुझु साल जो एक्सपीरियंस वठी ॿाहिरि मुल्क जी सिटीज़नशिप वठी पोइ वापसि वतन मोटी अचनि. त इहो तमामु ज़रूरी आहे. जहिड़े क़िस्म जा हालात सिंध धरतीअ ते हलनि था, त असांजे माण्हुनि लाइ इहो तमामु ज़रूरी आहे त सेकेंड सिटीज़नशिप उहे ज़रूरु वठनि. ऐं उन्हनि जो फ़ाइदो लॉन्ग टर्म में बि पवंदो ऐं शॉर्ट टर्म में बि उनजो फ़ाइदो पवंदो. त हाईली इनकरेज तव्हां दोस्तनि खे त तव्हां सेकेंड सिटीज़नशिप लाइ ज़रूर में ज़रूरु उहा वठो. उहो जंहिं बि मुल्क जी मिले, पर वठो ज़रूरु. छो जो असांजी धरतीअ ते असांखे वापसि वञी करे बि इहा अगरि असां वटि सेकेंड सिटीज़नशिप आहे त असांखे उनजो फ़ाइदो पवंदो ॿियनि मुल्कनि खां ग्रांट वठण में पंहिंजी धरतीअ जी लाइ. त that's it. I'm open for any question. If you have any questions, concerns, please write the questions down below in the comment section and I will answer those questions. कहिड़ा बि क्वेश्चन्स हुजनि, इमिग्रेशन जे बारे में, रिज़्यूमे जे बारे में, कैरियर काउंसलिंग जे बारे में, anything you want to ask, I'll try my level best to give you answer. ज़िंदगी तमामु थोरी आहे, हिकु दफ़ो ई मिलंदी आहे इंसान खे, त इंसानु उनखे सुठे नमूने गुज़ारे. जेके दिलि जूं हसरतूं आहिनि उन्हनि खे पूरे करण जी कोशिशि करे. छो त ॿीहर त ज़िंदगी मिलंदी कान. जो माण्हू चवंदो आहे ॿीहर ज़िंदगी मिलंदी मूंखे, मां इहे कमु ॿी ज़िंदगी में कंदुमि. करणा त इन ई ज़िंदगी में आहिनि जेका असां वटि हींअर मौजूदु आहे. सो कोशिशि कयो. ऐं हमेशह जेके माण्हू सही डायरेक्शन में कोशिशि कनि था, उन जूं कोशिशूं साबिया थियनि थियूं ऐं साबिया ज़रूरु थींदियूं अगरि सही डायरेक्शन में कोशिशूं आहिनि त. फ्रेश ग्रेजुएट खे जॉब एब्रॉड में मिलण लाइ त ज़रूरु मिली सघे थी. माना उन में ईअं आहे त जेके गल्फ कंट्रीज़ आहिनि,
कॾहिं कॾहिं ईंदो आहे त भई फ्रेश ग्रेजुएट्स खे जॉब जो कोन मिले, पर मोस्टली डिफ़िकल्ट आहे। माना ईअं न आहे त कोई इम्पॉसिबल आहे, पर डिफ़िकल्ट ज़रूरु आहे। हाणे उन तरीक़ो ईअं आहे त जेके दोस्त एब्रॉड वेठा आहिनि, माना ख़ासि तौरु एब्रॉड जो मतिलबु इहो आहे त हाणे वेस्टर्न कंट्रीज़ में त कोन मिलंदी, बिल्कुलु जंहिं वटि एक्सपीरियंस न आहे। वरी बि जेको चांसिस आहे थोरो घणो उहो गल्फ कंट्रीज़ में आहे। पोइ जेके दोस्त गल्फ में वेठा आहिनि उन्हनि सां ज़रूरु लहो अचण में अचो। जेके मुंहिंजा दोस्त आहिनि, मां उहे तव्हांखे रेफर कंदुमि, तव्हां उन्हनि सां ॻाल्हायो। उहे बि कोशिशि कंदा दोस्त त तव्हांखे किथे न किथे अड़ाए छॾनि या वरी किथे ॿिए हंधि रेफर कनि, त ईअं आहे। पर कोशिशि कयो त थोरो घणो साल खनि जो एक्सपीरियंस पंहिंजी धरतीअ ते वठो, ऐं पोइ आसानी थी वेंदी तव्हांजी गल्फ कंट्रीज़ में वञण जे लाइ। टीचिंग लाइ त मुंहिंजे ख़्याल में गल्फ में बि जॻहियूं आहिनि, सऊदी अरब में बि काफ़ी माण्हू वञनि था पढ़ाइण लाइ। किंग फहद में बि हींअर काफ़ी सारा असांजा दोस्त उन्हनि खे जॉब्स मिली आहे, त टीचिंग जी उते थी सघे थी। पर अगरि जंहिं वटि 2 सालनि जो एक्सपीरियंस आहे टीचिंग जो, त मां उन्हनि खे इहो चवंदुमि त तव्हां इमिग्रेशन वठो ऐं पोइ न्यूज़ीलैंड, ऑस्ट्रेलिया ऐं कैनेडा हलिया वञो, ऐं पोइ उते वञी टीचिंग में तव्हां वरी जॉब ॻोल्हियो। पहिरियों इहो स्टेप इहो आहे त अगरि 2 साल तव्हांजी टीचिंग में एक्सपीरियंस आहे त तव्हां हलिया वञो इन्हनि इमिग्रेशन वठी, ऐं पोइ वरी हिते अची करे हिननि मुल्कनि में, ऐं पोइ हिते तव्हां इन टीचिंग प्रोफेशन खे कंटिन्यू रखो। त इहो आहे बेसिकली। त वेस्टर्न कंट्रीज़ में अचण जो सवलो तरीक़ो इहो आहे त तव्हां इमिग्रेशन वठो या स्टूडेंट वीज़ा ते पहिरीं अचो, ऐं स्टूडेंट वीज़ा ते अची करे पंहिंजी स्टडी कंप्लीट कयो, ऐं ड्यूरिंग स्टडी या आफ्टर स्टडी वर्क परमिट लाइ कोशिशि कयो त वर्क परमिट ऐं जॉब मिली वञे, ऐं पोइ वंस यू हैव अ जॉब त तव्हांखे वरी इमिग्रेशन मिलण में उन्हनि मुल्कनि जी आसानी थी वेंदी। त इहो ज़रूरु तव्हां कोशिशि कयो त अगरि माना जॉब वठणी आहे, चओ था जॉब न आहे, त पोइ पढ़ण जे सिलसिले में ॿाहिरि निकिरी अचो। हिकु दफ़ो अगरि पढ़ण जे सिलसिले में ॿाहिरि निकिरी ईंदो त पोइ तव्हांखे बहितर थी वेंदी जीअं जॉब वठण में। हिते मेरिट वेट करायो त चांस मिले एक्सपीरियंस वठण, बिल्कुलु सही थो चए मस्तोई साहब। बुरो हाल आहे मेरिट जो सिंध जे अंदरि ख़ासि तौर ते। करप्ट माण्हुनि खे जेको आहे जॉब्स मिली थियूं वञनि, टैलेंटेड माण्हू रहिजी था वञनि सिफ़ारिश न हुजण जे करे। पर उन में वॾो ॾोह त असांजो पंहिंजो बि आहे न, जेको असां पाण इन्हनि माण्हुनि खे वोट ॾियूं था, ऐं पोइ वरी उन्हनि खां कमु कोन था वठूं, पर उहो कंहिं जलसे में मिलनि था त वरी उन्हनि सां गॾु फ़ोटू कढाए ॾंद कढी वरी फेसबुक ते हणूं था साईं फलाणे मिनिस्टर सां मिलियासीं। त इहो बि त ग़लति आहे न। असांखे पाण बि पंहिंजे पाण खे ॾिसणु घुरिजे। त पहिरियों त हिन खे वोट ॾियणु बंदि कयो। इंजीनियरिंग जा कोर्सिस जेको आहे डिपेंड करे थो तव्हांजी ॾेथो साहिबु कहिड़ी फील्ड आहे। त पहिरीं पंहिंजी फील्ड ॿुधायो त पोइ मां तव्हांखे ज़रूरु ॿुधायां थो उन जे बारे में त कहिड़ा कोर्सिस कया वञनि। न्यूज़ीलैंड लाइ इमिग्रेशन लाइ कंहिं कंसल्टेंट सां ॻाल्हि ॿोल में अचिजे। मुंहिंजी इंडस्ट्रियल इंजीनियरिंग थियल आहे दुबईअ में 1 अदा हिकिड़ा 6 महीने जो ॿियो उरुसाणी साहिबु तव्हां एक्सपीरियंस वठो, पोइ मां ई तव्हांजी हेल्प कंदुमि। कोई न्यूज़ीलैंड जी इमिग्रेशन तमामु सवली आहे, तव्हांखे कंसल्टेंट्स खे पैसा भरे ॾियण जी ज़रूरत बिल्कुलु बि कान्हे का। मां तव्हांजो फ्री फंड में उहो ई कमु कंदुमि जेको कंसल्टेंट्स तव्हां लाइ पैसा वठी तव्हां लाइ कमु कंदो, उहो ई मां तव्हांखे मुफ़्त में कमु कंदुमि। त ज़रूरी न आहे त तव्हां अगरि तव्हां बाय ऑल मीन्स अगरि को कंसल्टेंट करणु चाहियो था त मां तव्हांखे कोन झलींदुमि कोन, पर मां तव्हांखे रिकमेंडेड कोन कंदुमि त तव्हां उहो कंसल्टेंट कयो, छो त तमामु सवलो कमु आहे। तव्हां 6 महीने जो एक्सपीरियंस वठो ऐं प्लस हुन आइल्स कयो, मां तव्हांजी हेल्प कंदुमि। जो एक्सपीरियंस लाइ कुझु ॿुधायो। साल जो एक्सपीरियंस आहे मूंखे। अदा कोई हिसाब छा ॿुधायां, तव्हां माना इंडस्ट्रियल आहे छा पुछणु चाहियो था, माना सुवाल छा आहे? हा त गज़फ़र रज़ा, तव्हां बिल्कुलु अगरि तव्हां यूनिवर्सिटीअ में पढ़ायो था पिया त तव्हां उन टीचिंग कैटेगरीअ में तव्हां इमिग्रेशन वठी सघो था। अगरि तव्हां वटि 2 सालनि जो कंप्लीट माना फुल टाइम 40 आवर्स अ वीक जो एक्सपीरियंस आहे त तव्हां बिल्कुलु अप्लाई करे सघो था। अदा तौसीफ़ भाउ मिठा, इहो 6 खपे न्यूज़ीलैंड लाइ ऐं 7 खपे ऑस्ट्रेलिया ऐं कैनेडा लाइ। त अदा कोशिशि आई बाक़ी तोखे 1 साल जो ॿियो इंडस्ट्रियल एक्सपीरियंस वठि, 2 साल मिनिमम खपे थो अप्लाई करण लाइ। अदा बैंकिंग जो त वॾो स्कोप आहे अॼुकल्ह। UAE ख़ासि तौर दुबई, शारजा या इहे जेके आहिनि, इहो ऑयल एंड गैस खां चेंज थी करे बिज़नेस जे तरफ़ अचनि था पिया। त इन्हनि जो जेको आहे
पंहिंजो सॼो कमु बैंकिंग जो आहे त मुंहिंजे ख़्याल में बैंकिंग गल्फ में तमामु घणी एक्टिव आहे ऐं फराज़ महमूद असांजो दोस्त आहे उहो हुते मैनेजर आहे या मैनेजर वारा डायरेक्टर आहे उन सां मां तव्हांजो कॉन्टेक्ट कराए छॾींदुमि त तव्हां फेसबुक ते मूंखे मैसेज छॾे ॾिजो त मां हुनजो तव्हांखे रेफरेंस ॾेई छॾींदुमि त तव्हां प्लीज़ हुन सां इन टच अचो त ही गोना वॉट एवर ही कैन डू फॉर यू ही विल डेफिनेटली डू इट ऑस्ट्रेलिया इमिग्रेशन ॿुधायो अदा ऑस्ट्रेलिया इमिग्रेशन तमामु सवली आहे माना उन में ॿ स्टेप्स आहिनि पहिरियों अगरि तव्हां इंजीनियर आहियो त तव्हांखे उतां जी इंजीनियरिंग बॉडीअ खां कंफर्मेशन वठणी पवंदी त तव्हां वाक़ई इंजीनियर आहियो माना तव्हांजे क्रेडेंशियल्स उहे चेक कंदा उन खां पोइ ॿियो स्टेप आहे अप्लाई करण जो अप्लाई करण लाइ ज़रूरी आहे त तव्हांजो IELTS जनरल में बेड 7 हुजे 2 सालनि जो तव्हां वटि मिनिमम एक्सपीरियंस हुजे ऐं जेको आहे उन खां सवाइ 16 साल जी तव्हांजी एजुकेशन हुजे त तव्हां इन में ऑनलाइन हर शइ ऑनलाइन पियल आहे ऐं उहो त तव्हां अप्लाई करे सघो था फर्दर तव्हां मूंसां इन टच अचो मां वधीक तव्हांखे गाइड कंदो रहंदुमि त तमामु सवलो आहे ऑस्ट्रेलिया जी इमिग्रेशन पहिरियों स्टेप आहे इहो आहे त तव्हांखे तव्हांजा क्रेडेंशियल्स चेक कराइणा आहिनि ॿी स्टेप में तव्हां उन सां गॾु ई गॾु तव्हां IELTS कयो बेड 7 तव्हांजो अची वञे एजुकेशन तव्हांजी 16 हुजे एज तव्हांजी 50 सालनि खां घटि हुजणु घुरिजे ऐं यू आर गुड टू गो I have 3 years and 2 years teacher assistant in China and then 1 year in the हाणे टीचिंग जेका असिस्टेंट आहे न उहा फुल टाइम जॉब न आहे ऐं माइंडेड मां इन ई करे तव्हांखे चयुमि त 40 आवर्स पर वीक जा इहा फुल टाइम जॉब सॾाइबी आहे ऐं इहा घुरिबी आहे त साल जी माना 970 जे क़रीब मुंहिंजे ख़्याल में अवर्स हुजणु घुरिजनि जेके फुल टाइम एम्प्लॉई 970 या 1050 आहिनि त हुजणु घुरिजनि त तॾहिं ई तव्हां फुल टाइम एम्प्लॉई सॾाए सघो था पंहिंजो पाण खे त अगरि इहे तव्हां इहे ॿियनि था गज़ब फर्ज़ आहे पोइ तव्हां फुल टाइम एम्प्लॉई आहियो ऐं दैट employment needs to be have a 2 years continuous employment पोइ उहा ॿिनि टिनि मुख़्तलिफ़ में हुजे पर हुजे मास्टर्स लाइ बिल्कुलु तव्हां अची करे इमिग्रेशन अप्लाई करे सघो था अगरि तव्हांजी उहे पॉइंट्स उन हिसाब सां पूरियूं आहिनि माना 16 साल जी एजुकेशन आहे 2 साल जो एक्सपीरियंस आहे IELTS सां त तव्हां अप्लाई करे सघो था अदा एडमिशन इन मेमोरियल यूनिवर्सिटी ऑफ न्यू फाउंडलैंड इन सेफ्टी एंड रिस्क इंजीनियरिंग इट इज़ ग्रेजुएट डिप्लोमा विच कैन बी परस्यूड आफ्टर बैचलर एंड आई एम अप्लाइंग फॉर वीज़ा एप्लीकेशन by myself or do you suggest me some concern please tell me answer in Balochi or in English I can understand it. So Shabir Baloch is very easy process you can apply by yourself you just need the letter which came from Newfoundland University that admission letter you needed you need your IELTS score it's must it should go with your application also you need a bank statement which should have at least 1 year of complete your course money plus your living expenditure so put your living expenditure 800 multiply by 12 that much money you should have at least in your bank account either you are taking this one which you are not but you should have that much money in your bank account so when the visa officer can see that you have a certain amount of money he doesn't have a problem to give you a visa so that thing your admission letter IELTS score your bank statement visa form in the visa application fee that are the things you need to submit it it's very easy if you have any problem during filling out your form please feel free to ask me whenever you are applying I will guide you step by step once you are in if you have any queries or questions is that clear if not I can elaborate more I am safety officer in Saudi Arabia and scope in health and safety. But HSSC Ayaz Narijo has a very broad spectrum and very broad scope around the globe, not only in Saudi Arabia but around the globe. HSSC is a very popular field, is keep growing day by day. So it has lots of potential and lots of jobs around the world. Inshallah, I'll try. Inshallah, good. Can you tell me about how to apply documentation? Do you know any document? Apply. Saeed Ahmed, apply documentation for what? Papa. Yeah. When can I use? Yeah, I'll give it to you in a minute. Yeah. So, New Zealand immigration making funds and could funds transfer इहो त मां 21 मई ते IELTS एकेडमिक टेस्ट ॾिनी
उहो जनरल अगरि 6 मिनट अची वञे त अदा इहो पंहिंजो न्यूज़ीलैंड लाइ उलसाणी साहिबु अगरि तव्हां ऑलरेडी तव्हां ॾेई चुका आहियो एकेडमिकली टेस्ट ॾियण वारा आहियो त मुंहिंजे ख्याल में कमु हली वेंदो जे अगरि न ॾिनी अथव ऐं फ़ी न प्यारी अथव त प्लीज़ उनखे चेंज कराए जनरल करायो त जनरल बहितर रहंदी बनस्बत एकेडमिक जे पर न्यूज़ीलैंड में एकेडमिक में हली वेंदी बाक़ी रहिया पैसा पैसा तव्हांखे जेका जेका रिक्वायरमेंट आहे उहा तव्हांखे ज़रूरु ॾेखारणी पवंदी 6 महीने जी बैंक स्टेटमेंट उहो पैसा उहे डंप थियल हुजनि या कुझु निकितल हुजनि कुझु पियल हुजनि एंड ऑफ द डे जेके आहिनि पैसा ओतिरा हुजणु घुरिजनि जेका रिक्वायरमेंट आहे न्यूज़ीलैंड जी करंट त एतिरी बैंक स्टेटमेंट हुजणु हुजे पोइ तव्हां खणी वञो न खणी वञो जेसिताईं न थिए पर फ़िलहालु तव्हां उहे पैसा ज़रूरु कंहिं उधारा सुधारा वठी करे पंहिंजे अकाउंट में ज़रूरु विझी छॾियो त उहे तव्हांजे अकाउंट में ओतिरा पैसा ज़रूरु पिया हुजनि जेके ॾेखारणा आहिनि पोइ जॾहिं तव्हां स्टेटमेंट खणी वञो त उहा 3 खां 6 महीना पुराणी स्टेटमेंट हुजे so you I have completed BE software engineering 2020 please suggest me what should I do for my future bright अदा पंहिंजो इंजीनियर अवेस two things you can do one thing find a job that's the most critical and most essential thing if you can't find a job then do some international certification along with your software. I don't know what kind of international, just like hardware, they have MCSE, those kind of thing, yeah, A plus, so those kind of certification might be there would be some certification for software engineering. So those international certification, if you have, if you put it on your resume at the top that you have MCSE or A plus or those kind of thing, it will also help you to fetch a job. So my advice to you, first find out the job in a Sindh or abroad. If you can't find it right now, then do some certification and then apply for a job. But software engineering has a very good scope in the USA, and lots of folks they got H1 visa. So best bet for you, look into USA every day, like spend 2 to 3 hours minimum for USA, and most probably you will fetch a job in the USA because USA is the only country in the world which still are giving a visa to computer professionals. Is clear, but the problem is recently deposit a huge amount of money in account. That will be the problem. I mean, don't visa thing. Or yeah, you should say, Shabir, that my mom inherited this money to me, or my father inherited this money to me, and you can have a letter which it says whoever give it to you money, just that letter says, okay, I give this money to Shabir Ahmed as a gift, and I won't expect from Shabir to return this money back to me, and then you can sign it, notarize it, or you can go to any lawyer, he can stamp on it, and that would be the sufficient for the immigration officer that this money is somebody. For the gift money, nobody will ask you a question if you have that letter. So you should have that letter. If you sell out your property, you can have this thing in written that I sold my property and that money came from that thing. So shows that kind of information. Computer science has a huge scope. Imdad Ali Arai, that computer, especially computer science, computer engineering, computer software, computer hardware has a lot of potential around the world. Superior College of Science, and but still they are diverting me everywhere. Some time to register, some time to clear. So you want to apply for what? You want to apply for a diploma, you want to apply for certification, Hamad, or you want to apply for a master's degree. Can you clearly say what you want to do? Papa, 10:30. Papa, give me your phone. 10:30. Yes, Colin. It's 10:30. Yes, I'll give it to you. Don't go right now. So you come a making job in Canada. So Rahmatullah Solangi,
का अहिड़ी बैंकिंग जी रिक्वायरमेंट त कान्हे का, पर हिते अची करे माण्हू जेके आहिनि कुझु बैंकिंग सां रिलेटेड कुझु कोर्सिस ज़रूरु कंदा आहिनि जेके उनखे फ़ाइदो ॾींदा आहिनि, पर अहिड़ी ए सच का अहिड़ी रिक्वायरमेंट न आहे। जेको तव्हांजी ग्रेजुएशन बैक होम मां आहे उहा ई सफिशिएंट आहे, पर सो उहा ई सफिशिएंट आहे तव्हांखे जॉब वठण जे लाइ। ग्रेजुएशन लाइ हमार you need to have IELTS, that is the must, minimum 6 band. That you should have the graduation. For the graduation you should have IELTS 6 band plus your bank account for 1 year at least you should show. So which college you said you applied at? Superior College of Science. I have studies in Calgary. So Calgary and Alberta has a very high caliber. These universities has because the top ranking universities, most of the graduate will get a job, so they raise their standard. So you should have a very good academic grades before applying for University of Calgary or University of Alberta. So you should have more than 80%. So I guess that's be it. If you have more than 80% plus IELTS band 6, I won't see any problem not getting admission in University of Calgary or University of Alberta. Economics, and I have teaching experience of 8 years at A level. How can I apply? I have. So basically, Saeed, your category is not economics, but as a teacher, right? So for the teacher, you have to apply. Nova Scotia is one of our province. He is giving immigration to teachers, so you should apply there. And their requirement is 2 years of experience and six band in IELTS. And you have already 8 years of experience. If your age is less than 50, you should apply in Nova Scotia province. Can I Israr Jatoi? Yes, you can ask. Khalid Hussain Khoso Sai Hukum kyo छा था चओ? अधु तव्हांजो सुवालु अचे थो पियो. So Saida, you are good to go, buddy. If you apply in for Nova Scotia. So any other question? 11,127 dollars in your bank account for one person. So if you have that much money in your bank account, if you have a tool around 14,000 something, you should have in your bank account. But if you are one, then you should have what we call $11,127. Kurba Khalzai Mervani. राहुल ज़रा अॼु वरी सवा आवा इन ई करे जो सुबुह खां रुॻो बूथ थो आहे तड़बड़ कोन्हे कयो आहे वार सवा खे न फिटा पिया आहिनि त मां चयो हाणे टोपी पाइजे त बहितर आहे त इन ई करे न्यू स्टाइल आहे राहुल छा करे यार कोशिशि कजे थी त इहो हॉलीवुड में को चांस वांस मिले इन ई करे न त अहिड़ा वार ॾेखारियां था जेके चारि माण्हू ॿुधनि था उहे भॼी वञनि हा सो ॿियो को क्वेश्चन के दोस्त खे इफ यू हैव एनी क्वेश्चन्स कंसर्न एनीथिंग फ्रॉम एनीवेयर जॉब्स जे हवाले सां इमिग्रेशन जे हवाले सां CV रिज़्यूमे डेवलपमेंट जे हवाले सां इंटरव्यू प्रिपरेशन जे हवाले सां कैरियर काउंसलिंग जे हवाले सां जीअं मां बार बार चवंदो आहियां त हे मौलवी साहब जी त हू आहे कान का मजलिस जो सुवाल पुछण ते मूंखे का चिड़ अचे त इन करे सुवाल पुछो ऐं ज़रूरु पुछो ऐं जेको सुवाल पुछण जो तव्हांखे जवाबु नथो ॾिए हुनजो मतिलबु आहे उहो ग़लति माण्हू आहे त इन करे ज़रूरु पुछो सुवाल
Should I get experience first or should I do? Engineer always you should have experience first and then you apply for immigration or anything else. So, uh, अमजद सकलेन अली कंदर साहब पार्सन्स रुगो आयो आहे इन छा माना छा सुवाल आहे अदा ॿिए कंहिं दोस्त जो को सुवाल आहे 5 मिंट ॿिया बि आहिनि छो त हीअ रुगो लाइव ब्रॉडकास्ट 30 मिंटनि जी हलो करे थी तो 5 मिंट आहिनि ॿिया अगरि को क्वेश्चन आहे त पुछी वठो अदा मां त प्रिफर कंदुमि कैनेडा खे नंबर 1 छो त हिते अञा ताईं रेशिज़म घटि आहे बनिस्बत ऑस्ट्रेलिया जे इज़ अ लेस रेशिज़म देन दी ऑस्ट्रेलिया oftenly we heard some things happening over there but in Canada it's seldomly so I prefer Canada first if not then Australia माना हाणे ईअं बि न आहे त को ऑस्ट्रेलिया में छुरियूं खणी करे कंहिंखे मारे थो पियो पर ज़रूरु थोरी घणी नफ़रत आहे पर हिते त न हुजणु बराबरि आहे कैनेडा में पर जितां बि मिले फॉर डॉक्टर्स ॿई ठीकु आहिनि 5-6 लख डॉलर पर ईयर तव्हां हिते बि कमाईंदो 5-6 लख डॉलर पर ईयर तव्हां ऑस्ट्रेलिया में कमाईंदो इट्स गुड फॉर बोथ doctors and lawyers these two professions around the world are highly paid guys no one can beat them so it's not possible for everyone to take time out for the busy schedule बस यार छा कजे घर खे बि हलाइणो आहे संगत खे बि ॾिसणो आहे राहुल साईं कंहिंखे न कंहिंखे त करिणो पवंदो न कुझु ऑनलाइन अर्निंग जे हवाले सां अदा ऑनलाइन अर्निंग जे हवाले सां दोस्तनि मूंसां काफ़ी मूंखे चयो पर मुंहिंजो अलाए छो इन ॻाल्हि ते दिलि जेको आहे मञे कोन थो त मां ऑनलाइन अर्निंग जे बारे में या वधीक मालूमात वठां या कंहिंखे रेफर कयां छो त मूंखे इन बारे में पाण जो आहे न तमामु घणी हू आहे हिजिटेशन आहे ऑनलाइन अर्निंग जे बारे में कुझु कंसर्न्स आहिनि इन ई करे there is online issue or any online site for where we can do अदा न अहिड़ा इंस्टीट्यूट ज़रूरु हूंदा पर मुंहिंजे पेज न्यू दरबेलो ते सनाउल्ला सॼा नोट्स पिया अथव सॼी वीडियोस ठहियूं पियूं अथव आइल्स जे बारे में नोट्स अथव काफ़ी सारो मवादु अथव तव्हांखे काॾे वञण जी ज़रूरत ई न आहे अगरि तव्हां उहो ई आहे करे डाउनलोड करे पंहिंजी हार्ड ड्राइव में ऐं रोज़ाना उन्हनि खे वीडियोस खे लेक्चर्स खे प्रेज़ेंटेशन खे ॾिसो त मुंहिंजे ख़्याल में तव्हांजो कमु उतां ई थी वेंदो माना पर ऑनलाइन आहिनि सही हूंदा जाम पर मूंखे अहिड़ी ख़बर न आहे जेको ऑनलाइन केरु पढ़ाईंदो हुजे पर ज़रूरु देयर वुड बी हंड्रेड्स ऑफ वेबसाइट वुड बी अराउंड विदाउट एनी यार अॼुकल्ह जेका इकानमी हले थी न आदिल अनवर इट्स वेरी डिफिकल्ट इकानमी राइट नाउ बिकॉज इज डाउन टर्न अराउंड द वर्ल्ड ऑयल एंड गैस प्राइज़िस त जिते किथे एवरीवेयर अराउंड द वर्ल्ड इज़ लाइक ए रिसेशन गोइंग ऑन त EU में एट दिस मूमेंट मुंहिंजे ख़्याल में इट्स वेरी डिफिकल्ट आहे जेको आहे न जॉब ॻोल्हणु any job in Canada, Australia, I have 10 years. Other, you can't get a job from outside of Canada or Australia or New Zealand. You have to have been in these countries. तव्हांखे इन्हनि मुल्कनि में रही करे पोइ तव्हांखे जॉब मिली सघे थी ॿाहिरां नथी मिली सघे माना ईअं न आहे जीअं गल्फ में माण्हू चवंदा मूंखे नौकिरी हिते नथी मिली सघे तव्हांखे छो त हिते ऑलरेडी माण्हू आहिनि जिन खे जॉब्स माना जेके ॻोल्हनि पिया था जॉब्स या माण्हू त ॿाहिरां माण्हू घुराईंदे हिननि खे तकलीफ़ थींदी आहे हे सिर्फ़ु उहे माण्हू घुराईंदा आहिनि जेके जनरल लेबर कैटेगरीज़ में ईंदा आहिनि लाइक वेल्डर्स हुजनि इलेक्ट्रीशियन्स हुजनि या अहिड़े क़िस्म जो जेको कैडर आहे न ओनली दोज़ पीपल कैन गेट अ जॉब्स हियर rest of the folks needs to be come here first and then find a job the Muhammad Asif you should come here first get an immigration and then apply for the job as New Zealand is a small country job market is compared to Canada is a small vari ma chanu the Canada number 1 New Zealand number 2 Australia number 3 the ENA sanjo document control jo everywhere there is a scope in every EPC company je procurement construction company narijo sahab there is a scope for document control guy because without document control guy project won't go anywhere so they need a document control guys immigration process Imdad Ali who said to you is tough it's very easy it's not tough
No, you have to, Varun Kumar, you have to apply for immigration first, and then on behalf of your German masters, you will get the job. But outside Canada, it's very much difficult to get a job. You should come here and apply for a job. Imdad Ali, I must say, immigration is very easy. You should apply. It's not difficult. Point that you turn, then only would be lack of the experience might be. Otherwise, you have education, you have IELTS. Only would be problem is your years of the experience. So if you have a more year of experience, I won't see any problem to get an immigration. So just hang on tight, buddy, and keep looking on the websites of immigration, CIC, New Zealand immigration, and Australia. Uh, every time they switch it and they change it, so might be the day which will come and it will be much easier. जीअं ई का शइ नई अचे थी त मां बि पोस्ट कंदो आहियां पंहिंजे पेज ते, तव्हांखे फौरन ॿुधाईंदुमि। त 2-3 साल जो आहे त ठीकु आहे, त 3 साल जो तव्हां वटि एक्सपीरियंस आहे, 16 साल जी तव्हां वटि एजुकेशन आहे, तव्हांजी वाइफ बि ग्रेजुएट आहे, त मां नथो सम्झां त तव्हांजा 400 खां त मथे पॉइंट्स तव्हांजा ठही वेंदा हूंदा। 420 खां मथे हुजनि थ्रेश होल्ड त तव्हां अप्लाई करे सघो था आराम सां। दादा इहो चार्टर्ड अकाउंटेंट जेको आहे न, उहो डिपेंड करे थो त कहिड़ी कंपनी में आहियो। चार्टर्ड अकाउंटेंट हाणे जेको मुंहिंजो अकाउंटेंट आहे उहो तक़रीबन अर्न कंदो आहे $3 लख सालाना। 3 लख उहो कमाईंदो आहे साल जा। डिपेंड करे थो त तव्हां कहिड़ी फर्म में कमु कयो था, कहिड़ो तव्हांजो माना माना उहो आहे। त इहे अर्निंग लॉट आहे फिदाउसिन जी अकाउंटेंट सां। बिल्कुल Imdad Ali, I'm gonna take you. I'm trying to be online every day. Shoaib Charnan, every day for half an hour. Uh, Mostly around this time, 8 o'clock, 9 o'clock PST. So. Canada. Do we have to recognize Australian master's degree and Pakistani 3 years professional experience? No, you don't need to verify your experience, but you do verify your bachelor's degree. If you have a bachelor's from Pakistan, that one should go just for a credential check, not for a verification of degree, but it will go for a credential check. फयाज़ मंगी उहो सिर्फ़ु तव्हांजो क्रेडेंशियल चेक थींदा त तव्हांजा जेके अवर्स आहिनि उहे जेके आहिनि अकॉर्डिंग बैचलर्स ऐं कैनेडा जी बैचलर्स जे मुक़ाबले में आहिनि या न आहिनि। उनजी 200 खनि या 275 कुझु फ़ी आहे, उहा तव्हां अप्लाई कंदो क्रेडेंशियल चेक लाइ, त उहो ज़रूरु तव्हांखे करणु पवंदो। एक्सपीरियंस त उहो पाण ई तव्हांजो वेरीफाई कराईंदा। Fidausen, that's very good. SCCA, if you have SCCA, that's what is the international recognition for chartered accountant. That's more than enough. Quebec, for the Quebec, you need to speak French, not Spanish, but you need to speak French. We don't have a Spanish language. We have a French and English. So you have to have a command in French language. Then you can apply for a Quebec. Easiest is Nova Scotia. IT सॉफ्टवेयर जो स्कोप वॾे में वॾो जेको इरशाद अली स्कोप आहे उहो USA में आहे तमामु घणो, कैनेडा में आहे पर एतिरो न आहे, छो त सॼी जेके बि सॉफ्टवेयर इंडस्ट्री आहे उहा US बेस्ड आहे, त US में तमामु घणी आहे। मास्टर्स छो त ऑस्ट्रेलिया में थियल आहे त उनजी ज़रूरत न आहे फयाज़ मंगी। बैचलर्स पर तव्हांखे कराइणा पवंदा क्रेडेंशियल चेक। अगरि तव्हांखे फ्रीअ में वञिणो आहे त जर्मनी, ऐं तव्हांखे पैसा भरणा आहिनि त पोइ कैनेडा बहितर आहे मोहसिन अली। जे फ्रीअ में पढ़ो त जर्मनी, पैसनि सां पढ़ो त कैनेडा। स्कोप इन ऑस्ट्रेलिया, हा डज़ंट मैटर प्रकाश तव्हांजो बैचलर किथां थियल आहे। जॉब डिपेंड कंदी आहे तव्हांजे स्किल्स ते, त तव्हांखे केतिरी ॼाण आहे पंहिंजे सब्जेक्ट में, ऐं ॿियो तव्हांजो लक ते। त इफ़ यू हैव अ MBA एडमिशन इन ऑस्ट्रेलिया ग्रेजुएशन खां पोइ जेकॾहिं 2 साल मिलंदो ऐं तव्हांखे हुन में जॉब जेको आहे थी वेंदी। ओवरऑल मास्टर्स डिग्री बैचलर 3 त फयाज़ वगी यू शुड अप्लाई फॉर इमिग्रेशन। दैट्स गुड, इट्स वेरी गुड। मास्टर्स 3 year experience is good.
Okay, I will send it to you if you are interested in Canada. I will send it to your three agencies websites. Uh, Whatever is cheap to you, all three are recognized, so you can send your document to there. You can do it online. Everything is online. You pay online. You can submit your document online, and they can evaluate you. So I will send it to you, Fayaz, today. All these three websites, so you can evaluate your credentials. Adil Anwar, the job recruiting, I think so. The website, for example, Indeed or those kind of website is the good. You can apply. Or the best one is a LinkedIn too. If you have a good profile in LinkedIn, if you aid professional people, or you can aid those job recruiters in your Indeed profile, they also gonna help you to find a job. So you must uh, proactively look through the LinkedIn, make a very good profile on a LinkedIn, the professional profile, and also aid the folks from, for example, it's very easy. If you know that, okay, in your field, first you Google it, find out the companies in UAE, for example, London, UK, and say London in a city, find out what are the companies. Take those names, go to LinkedIn, add those companies in your profile. Also, find out the people into those companies. So, for example, ABC company, you added ABC company, then look into your profession. For example, you are accountant. For example, find out how many accountant are in that particular firm. Add that guy into your account and send them your resume and say, I am Adil Anwar. I have that much experience in my accounting. I wanna find a job into your organization. Is this possible for you to send my resume to the relevant professional HR guy or something? It will also help you a lot. Rather than going through website and other stuff, it will be much easier if you can find a relevant guy and send your resume there. Jamil bhai, thank you so much for your compliment. Sikandar Ali use one. I can understand Sindhi language, but you are really doing a good job. So if you have a Sikandar Ali use for Yusuf Zai any question in any language, I'll try to talk in that language. If you have a particular any question regarding that, regarding any issue. Things about the port working as a manager in export trading company in Bangkok since more than 2.5 years. To move to what country? I will suggest you to come to Canada, then New Zealand, then Australia. Kamlesh Kumar. So Canada first, New Zealand second, Australia third. Okay. Is there anybody has any other question? Anything? If not, then we can cut short this live broadcast in 2 minutes. So no worries, Adil. Just make a good profile on LinkedIn and start adding folks there, recruiters there in the LinkedIn profile. LinkedIn will help you a lot. Sai Ahmed Nadeem Saab, Sai Ahmed Nadeem sent a message that short message from Sai Ahmed Nadeem, don't copy in exams. So cheating is a bad that, and it's a ruining the future of our young generation. So that's a message from Ahmed Nadeem. So don't copy, don't cheat, try hard, and get your good grades. Thank you, Sai Ahmed Nadeem. So that's be it. If you have any concerns, any questions, anything about anything, we can discuss. If not, we will stop in 45 minutes. Oh, 45 seconds. Electrical mute. Should I opt for masters from abroad? जवाद निज़ामानी तव्हां ज़रूरु वञो एब्रॉड भले पढ़ो यूरोप वञो फ्री आहे अदा नेबोश ला पाण लगायो आहे होपफुली दिस वीक और नेक्स्ट वीक वी कैन डू ऑनलाइन सेशन ऑन नेबोश त हिकिड़ो दोस्त तव्हांखे ॾींदो लेक्चर नेबोश ते
त जवाब निज़ामाणी तव्हां ज़रूरु वञो, यूरोप वञो, जर्मनी फ्री आहे तव्हां लाइ, नॉर्वे, इटली, फिनलैंड, स्वीडन, हिते तव्हां ट्यूशन फ़ी फ्री आहे, तव्हां हुते मास्टर्स करे सघो था जवाहर निज़ामाणी, तव्हां हुन पासे ज़रूरु वञो ऐं मस्ट वञो। हिन मां हीअ टाइम आहे मुफ़्त में, अगरि केरु ॾिए थो, चवंदा आहिनि मुफ़्त जो ज़हर मिले न माण्हू वठी रखी सघे, साइड में कमु ईंदो अॼु न सुभाणे, त मुफ़्त जी जेका बि जितां बि शइ मिले न ज़रूरु वठो, हुनखे छॾियो न, भले कमु अचे न अचे रखी छॾियो, मथां सुभाणे कमु अचे। वेयर कैन आई गेट द लेक्चर फ्रॉम? लेक्चर छाजो बाबा? नेबोस जो उहो असां ऑनलाइन मुंहिंजे हुन ते ॾिसो पर्सनल पेज ते, उते मां लॻाईंदुमि। हाणे हिकिड़े दोस्त हामी भरी आहे उन ॾियण जे लाइ, नेबोश क्लास ॾियण लाइ फ्रीअ में। वॉट इज़ द स्कोप ऑफ केमिस्ट्री? अदा सची पुछो न त केमिस्ट्री जी मूंखे का अहिड़ी ॼाण कान्हे का, पर कंहिं दोस्त खां ज़रूरु पुछी, अब्दुल रब। आई डोंट हैव एनी नॉलेज अबाउट केमिस्ट्री, बट आई विल आस्क समबडी and get back to you in few days. बैचलर डिग्री असेसमेंट, ठीकु आहे फयाद। उहो जेको लिंक आहे न, उन लिंक में तुंहिंजी जेको आहे न क्रेडेंशियल असेसमेंट न थींदी, क्रेडेंशियल चेक थींदा, त तुंहिंजा जेके अवॉर्ड्स आहिनि बैचलर्स जा, उहे अकॉर्डिंग टू कैनेडियन बैचलर्स जे पूरा आहिनि या न आहिनि। उहो हिकिड़ो ई लिंक आहे, उते ई तव्हां जेको आहे न सॼो कमु उते ई थींदो तुंहिंजो, तूं सभु उन में चाढ़े छॾिजांइ पंहिंजा डॉक्यूमेंट ऑनलाइन, ऐं हुनजी ऑनलाइन ई फ़ी आहे, ऑनलाइन ई तूं फ़ी भरींदे, ऐं ऑनलाइन ई तूं जेको आहे न इहो पंहिंजो सभु डॉक्यूमेंट अटैच कंदे हुन में। पोइ जेके बि तूं जेका बि शइ तूं पंहिंजी उहो कराए क्रेडेंशियल चेक कराइणु चाहींदो। सो इहो आहे ईअं। ॿियो को कंहिं दोस्त जो को क्वेश्चन? इज़ देयर एनी क्वेश्चन रिगार्डिंग करियर काउंसलिंग, एनीथिंग? Going for IT in June in Australia, any comment? If you need any help regarding your accommodation or any help in Australia, please let me know, and wish you best of luck for your new assignment. Huzef Lagari, if you need any help, please let me know over there once you reach or before, if you need anything. Jawad, if you want to come to this country, it's very, you have to pay by yourself. There are only few scholarships by Canadian government available. If you really wants to get a scholarship, then you have to contact the professor. Professor सां तव्हांखे हर यूनिवर्सिटी जे प्रोफेसर सां कॉन्टेक्ट करिणो पवंदो, ऐं उनखे क़ाइल करिणो पवंदो, त उहो तव्हांखे एज़ ए स्टूडेंट खणे, पोइ ई तव्हांखे जेको आहे स्कॉलरशिप कैनेडा जी मिली सघे थी। हूअं गवर्नमेंट जे तरफ़ां 4 या 5 टोटल स्कॉलरशिप इंटरनेशनल स्टूडेंट्स लाइ अवेलेबल आहिनि, ऐं उन में केतिरा स्टूडेंट अचनि था, आई हैव नो क्लू, मे बी 50 और 60, मे बी 100, त एतिरियूं घणियूं स्कॉलरशिप्स अवेलेबल कान्हनि कियूं। त बेस्ट वे टू अप्रोच टू गेट अ स्कॉलरशिप इहो आहे त तव्हां जंहिं बि यूनिवर्सिटी, मिसाल तौरु यूनिवर्सिटी ऑफ अल्बर्टा तव्हां चूज़ कयो था, उन में जेको तव्हांजो सब्जेक्ट आहे, उन प्रोफेसर सां तव्हां उन में हर यूनिवर्सिटी में 2 या 3 प्रोफेसर हूंदा आहिनि मैक्सिमम, जेको उहो सब्जेक्ट पढ़ाईंदा आहिनि। उन मां कंहिं बि 3 सां कॉन्टेक्ट कयो या कंहिं बि हिकिड़े सां कॉन्टेक्ट कयो, उनखे यकीन ॾियारियो त तव्हां बेस्ट स्टूडेंट आहियो, तव्हां सुठो परफॉर्म कंदो, तव्हांखे शौक़ु आहे पढ़ण जो। अगरि उहो तव्हांखे पंहिंजो स्टूडेंट खणण लाइ तयारु थी थो वञे, त पोइ तव्हांखे जेको आहे न स्कॉलरशिप मिली सघे थी। त दैट्स द वन वे, अदरवाइज़ यू हैव टू पे बाय योर सेल्फ। ऐं पोइ इहो आहे त तव्हां समर में फुल टाइम 4 महीना कमु करे तव्हां कमु करे सघो था, उन खां तव्हां 20 आवर्स तव्हां कमु करे ड्यूरिंग स्टडीज़ पैसा तव्हां कुझु न कुझु कढी सघो था, पर इट वोंट बी दैट मच सफिशेंट त तव्हां हुन में लिविंग एक्सपेंडिचर बि कढी वञो, ऐं तव्हां उन मां जेको आहे पंहिंजो फ़ी बि कढी वञो। ईअं थी सघे थो त फ़ी निकिरी वञे त लिविंग एक्सपेंडिचर तव्हांखे पंहिंजा पाण करणा पवनि। अदा तव्हां एक्सपेंसिव तव्हां इहो ॾिसो त $500 खां $800 तव्हां ज़हन में ठाहे छॾियो त तव्हांजो रिहाइश जो ख़र्चो हूंदो 500 या 800 जे विच में, अगरि तव्हां शेयरिंग कंदो। उन खां सवाइ ₹500 खाइण ते तव्हां लॻाए छॾियो पर मंथ जा। अदा जॉब तव्हांखे उते मिली सघे थी जेको आहे जर्मनीअ में, पर ॿाहिरि वठण लाइ तव्हांखे महिनत करणी पवंदी। वरी बि तव्हांखे कैनेडा अचिणो पवंदो इमिग्रेशन वठी करे, जवाब निज़ामणी, पोइ ई तव्हां हिते नौकिरी वठी सघो था। हुज़ैफ, अर्निंग योर ट्यूशन फ़ी इन ऑस्ट्रेलिया, उन लाइ इहो आहे त तव्हां समर में कमु कयो त तव्हां ट्यूशन फ़ी त कढी ईंदो, पर लिविंग एक्सपेंडिचर वरी बि तव्हांखे पंहिंजा पाण पे करणा पवंदा। या का अहिड़ी तव्हांखे सुठी जॉब मिली वञे त तव्हांजा लिविंग एक्सपेंडिचर बि ड्यूरिंग स्टडीज़ निकिरी वञनि, ऐं समर में तव्हां जेको आहे फुल टाइम तव्हां पंहिंजी फ़ीस कढी छॾियो। हा त ॾिसो न, मसइलो इहो आहे त पोइ जेके माण्हू
फ़ी बि कढी था वञनि पूरी ऐं लिविंग एक्सपेंडिचर बि कढी था वञनि, पोइ उहो पढ़ी नथा सघनि। पोइ सॼी हुनजी इंटेंशन रुॻो पैसनि कमाइण ते आहे, पोइ तव्हां पढ़ाई नथा करे सघो। पोइ तव्हांजो रुॻो इंटेंशन रुॻो पैसा कमाइण या हिन मुल्क में अचणो हुजे त उहा थी सघे थो, पर पोइ तव्हां पढ़ी कोन सघंदो। उहो पढ़तो हुजे या का बि सिटी हुजे, मसइलो उहो न आहे। मसइलो इहो आहे त कमु करणु सवलो त न आहे न, त माण्हू कमु करे ऐं पोइ चए थो वरी मां वरी पढ़ां। माना तव्हांखे ज़रूरु जेको आहे तव्हांखे मिलंदी आर्ट जॉब मिलंदी, उन में तव्हांजो जिस्म खां तव्हां कमु कंदो थकिबो, त अगरि तव्हां घणो कमु कंदो हाउ यू गोना स्टडी। त ईअं आहे त तव्हां अगरि समर पूरो कमु कयो त हुन में ट्यूशन फी कढी वेंदो ऐं कुझु ऐं ॿिया ॾींहं कमु करे लिविंग एक्सपेंडिचर कढी वेंदो। पर तव्हां फुल ईअं कोन था करे सघो त फुल ट्यूशन फी कढी वञो ऐं 100% लिविंग एक्सपेंडिचर कढी वञो, त तव्हांखे वरी बि कुझु न कुझु पैसा पंहिंजे खीसे मां भरणा पवंदा, भले तव्हां पार्ट टाइम बि जॉब कयो। पोइ जे सफ़ाई रुॻो पार्ट टाइम जॉबूं करणियूं आहिनि ऐं रुॻो ट्यूशन फी कढणियूं आहिनि, उहो त कढी वेंदो, पर पोइ पढ़ी न सघंदो। कुझु पढ़ंदो कुझु कढंदो त थोरा घणा पैसा तव्हांखे पंहिंजा पाण भरणा पवंदा। अदा हाणे जे अगरि फर्दर को क्वेश्चन आहे त हिन लाइव ब्रॉडकास्ट खे हिते बंदि कयूं था। 50 मिंट तक़रीबन थी विया आहिनि। वरी टुमारो सेम टाइम होपफुली जून जुलाई में सेमिस्टर थींदो न आहे दादा, सेमिस्टर थींदो आहे पंहिंजो अलाह तव्हांजी भलो करे सेप्टेंबर में। फ़ाइदा सेप्टेंबर में सेमिस्टर हलंदो आहे या जनवरी में सेमिस्टर हलंदो आहे, त सेप्टेंबर में वेंदो या जनवरी में वेंदो। त हाणे सुभाणे वरी सेम टाइम इंशाल्लाह वरी कचहरी कंदासीं। अगरि जंहिं वटि में को क्वेश्चन हुजे प्लीज़ सुवाल खणी अचो। सुवाल खणी ईंदो त इहो लाइव ब्रॉडकास्ट हलाइण में मज़ो बि ईंदो, क्वेश्चन हूंदा ऐं माण्हू ॻाल्हि बि कंदो। व्हाट डू यू थिंक व्हिच इंजीनियरिंग हैज़ ग्रेटर डिमांड अराउंड द वर्ल्ड। वॉट एवर डिग्री गेट अ जॉब इज़ डिमांड। असुलु ॻाल्हि इहा आहे त जंहिं में जॉब मिली वञे उनजी डिमांड आहे, पर हीअं ॾिठो वञे त कंप्यूटर नंबर 1 आहे इंजीनियरिंग जे हिसाब सां। कंप्यूटर वारा उहे आहिनि। मैकेनिकल नंबर 2 ते आहे, उन खां पोइ इलेक्ट्रिकल सिविल। इहो मां ईअं चऊं कंप्यूटर वारा जे कंप्यूटर सभई फील्ड, आर्टिफिशियल इंटेलिजेंस हुजे, सॉफ्टवेयर इंजीनियरिंग हुजे, हार्डवेयर हुजे, नंबर 1 ते आहे। मैकेनिकल ऑलवेज़ नंबर 1 ते हुई, हाणे नंबर 2 ते आहे। सिविल 3rd, इलेक्ट्रिकल ईअं मुंहिंजे ख़्याल मुताबिक़ त ईअं। त विल सी यू टुमारो एंड टॉक टू यू। थैंक यू एंड लव यू ऑल। का कमी पेशी का रहिजी वई हुजे उन लाइ माज़रत। ऐं इंटेंशन इहो आहे त घणी खां घणी मालूमात ॾिनी वञे ऐं पोइ हुन ते अमल बि ज़रूरु कयो। पापा ओके, थैंक यू बाबा।